हाणे उहो ससुई थी चए ॾिसो सिंध के इन खां वॾा मसइला आहिनि अयाज़ लतीफ़ पली जे लाइ या वकार शाह साहब लाइ या तव्हां लाइ इन खां वॾा मसइला आहिनि चए थी उठ वेरी ओठार वेरी ओठार वेरी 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 थियड़म ॾेर हाणे थ्रेड्स ॾिसो उठ बि दुश्मननि ओठार बि दुश्मननि ॾेर बि दुश्मननि उठ वेरी ओठार वेरी वेरी थियड़म ॾेर चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुन पेर चौथों ख़तो आहे उन हवा खां जे पुन जा पेर उॾाए छॾिया पंजो वेरी सिज थियो जे उलही की अवेर सिज बि दुश्मन थी वियो शाम जो आउं पंध में आहियां ऐं सिज लही वियो उठ वेरी ओठार वेरी वेरी थियड़म ॾेर चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुन पेर पंजो वेरी सिज थियो जे उलही की अवेर छहों वेरी छपर थियो जबल छहों वेरी छपर थियो जे सवां कया न सेर जंहिंजा रस्ता ईअं मुंझारनि वारा आहिनि छहों वेरी छपर थियो जे सवां कया न सेर सतों वेरी चंड थियो जेको उभरियो न वॾी वेर जेको जल्दी निकितो ई कोन सिज लही वियो चंड निकितो ई कोन पोइ हाणे मां त करे ससुई लटकी वेही रही न चए थी वाहेरे जी वेर उहो वक़्तु आहे जेॾी महिल पखी पंहिंजे आखेरनि था पिया हाणे गौर कयो ओॾी महिल छा थी कयां उठ वेरी ओठार वेरी वेरी थियड़म ॾेर चोथों वेरी वाव थियो जंहिं लटिया पुन पेर पंजो वेरी सिज थियो जे उलही की अवेर छहों वेरी छपर थियो जंहिं सवां कया न सेर सतों वेरी चंड थियो जो खिड़ियो न वॾी वेर वाहेरे जी वेर छुलूं करियां छपर तॾहिं बि मुंहिंजो पंध जारी आहे तॾहिं बि वञा पई सभु दुश्मन हुननि जे विच में रस्तो टोड़े वञा पई त सिंध जो नौजवान तव्हां असां हिन सभिनी रुकावटुनि खे टोड़े सभिनी दुश्मननि खे शिकस्त ॾेई विचां गस ठाहे वधंदासीं तॾहिं तारीख़ में ज़िंदा रहंदा